जानता नहीं दुबे जी, बेरोजगारी यह देश के सबसे बड़ समस्या बन गई बा। ठीक है कहला तिवारी जी, जे बेरोजगार होला कर शादी ब्याह में कितना दिक्कत होला। देखी आगे ले कॉलोनी के सबसे बड़ा बेरोजगार ए राजा। हाँ? अरे ये कबाड़ बटोरल छोड़ के कोनो ढंग के काम काहे नहीं करत रे? का सवेरे सवेरे कुछ सुने पर लगल बड़ा लो। आय चुपचाप रहिले तो अंगुरी कल जरूरी रहेला। का चाहते लो रामायण छोड़ के महाभारत पढ़ा शुरू कर दी? कुछ सुनवा लो का? हाँ? देखा तानी तिवारी जी, बड़ बुजुर्ग के एक तनको लिहाज बा। अरे दुबे जी का लिहाज करी, एकरा तैर रे खाए के बाप पर रे पादे के बा। परेशान ते कर बाप रहे लेने एकरा से। अजानता नहीं दुबे जी, एकर यह रहन से एक अगुआ आज ले एकरा दोरा पे जे भुलाइयों के कदम रखे। एक कर तो भगवाने मालिक बड़े। ओम श्री वासुदेव